साहू। हाँ गा बाबा, कहाँ जात हस गा? कहाँ पर हस? खुशी राजी हे बेटा, राजू देखे हस गा? राजू ला? राजू तो तरिया किनारे में तो बैठ के गरी खेलत हावय। ए, देख तो, वो पढ़े लिखे जातिस त का होतिस? नहीं गे पढ़े लिखे आज? नहीं गे हे गा, वो गरी में रात दिन जी ला दे दिस। ये देखे, स्कूल नहीं जात हवय, ते ना, ओला जाके नहीं दे, जो लौठी धरेस ना, हाँ? ओट लगावे पीछू ती ला। जात तो हूँ, साला टूरा ला तरिया में तो भेंट हूँ, कन्हे ला मारहूँ, टूट जाही देख में साला ला। पढ़े लिखे में कोई ध्यान नहीं है। अब बाबा सुन तो का, मोर नाम मत लेबे बताइस हे कहिके, नहीं तो ना मोही ला बोलही ओ हा। अरे आ तो रे दाऊ, आ तो बताबे, आ तो का कहाँ में है, तेला न बताबे गा। हाँ, हाँ। आय, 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 बताबे, आ तो, आ। अगर वो मोला देख डारही ना, तो मोही ला कही। नहीं कहा ना तो हाँ रहता, का बता रहा था। घंटी के गुरु भैया, भारी मछली फंदो तो बेटा तरिया म गा। कहाँ में फंदवाथे गा? तरिया में फंदोथे। ये देखे ना, कह रहे ना। हाँ, जात तो हन हमन देखे वो लगा। हाँ, जावा, जावा। कहाँ निपोर के मछली फंदो हे गा, 1 घंटा तो होगे बैठे तरिया में जाके। हाँ। एके बेरा होगे मितान, एको ठा मछली तो फंतिस, फंते नहीं है। साला मन बेइज्जती करवा देथे मोर। देख नहीं। कैसे? हाँ जी सगा। हाँ सगा। ओमा मछरी बर चारा चराए परथे हो सगा, ओइसने म थोरी फंदही जी हो जी। अउ कतेक ला चराव सगा, जमीन जायदाद ला बेच के चराव का? अतके कन कोड़हा ल छींच डारेन तभो नी फंदत निपोर। नहीं, कम तो जमीन जायदाद ला बेचे बर नहीं सगा, उरीद दार ला तो कम से कम छींच देवा 1 किलो नान के। जावा तो लइहा ता। हाँ, लेवा, ठीक है, जात हो सगा। आई? जात हो। हाँ, लेवा, जल्दी ही, हाँ। आओ। मने मारबे म, ठीक है ना? अब बाबा, ओए! कति जात हस? वो टूरा कहाँ में गरी खेलत हे, ते में जात हन गा। को जनी बाबा, महू वाला नहीं देखे, मैं तो तरिया ले आत हूँ स्नान के। तो का तो स्नान ले आत नहीं दिखत हे? ए, तो वो चड्डी पे पेंट वहाँ धरे हो, देख तो हाँ, बाबा। तो पौधे दिख रहा है, था मन में तो बंद झाला था। आज तो ये टूरा राजू के ना तो नहीं बाँचेगा, आज तो लटपट बाँचे होता था रे। भागो अब। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन कखरो। कटी है, कटी है। मन के समुंदर म तौरथस, जैसे कमल संग पानी। वही तो, वही तो खेलत हवय। हाँ, लाठी में मार। मैं मर जात हूँ। हाँ। मर जात हूँ, ठीक है ना? हाँ। आगे का मौका नहीं देना है। हाँ, लाठी में मार दे। आओ, आओ। कुछ हुआ है। कोन मारथे मोला रे? अपना टूरा, साला का पढ़े जाए तो मजा साला को जाके, हाँ, पढ़े जाए के डर में साला तरिया में गरी खेले आए। स्कूल तो जाके बैठ जाते हैं बाबू को, तैं बुलाते हैं, तरिया में मिल ले। ओकरे में घर में साग चल जाए, एक मछली धरे आ होता, तब तरिया में मिल ले। तैं स्कूल नहीं गया, अब साला बाते बात का था, मारूं साला कंधा टूट जाही। अरे बाबू, नहीं जाओ, मैं नहीं जाओ, आज स्कूल नहीं जाऊंगा। जाबे, जाबे, जाबे। ओ, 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 दे सांप। कहाँ रे? ए, साले। अरे, अरे, दादा रे, तू निपोर देख के चला नहीं सकत हा। तू ह निपोर, वो काबर ओतके दाब दौड़त हा जी, मोर कनिहा टोर दिस हे, दादा रे। अरे, अरे, भागा, भागा बाबा, जैसे तो मैं भागे हूँ। कचहरी म लड़े ल परही के सगा मोला छोड़ दिही का रे, सगा मोला। आ, फिंज गे रे सफ्फा। दई, ओए। अभी मैं गे रहेंव तरिया। अब मैं बेचारा गे रहेन घूमे, संगी संगी करके। त ओ बबा हे ना, बबा ह चार पांच झन बइठे हे, अउ ना ताश खेलत रहिसे। दादा। ताश खेलत रहिसे, अउ ना 500-500 ला फेंकय, जाने? अउ का कहेन जानथस, चल बबा घर के कहेन त, अउ का कहत हे कि जा ना, मोर कोन का बिगाड़ही कहत हे, नइ जांव मैं, जा कहत हे। ले तो बता। दादा, जब धान ल बेचे, तेकरे पैसा लाए का? ओकरेच होही, सही तो। आ दे आज घर म ओला। भारी, अउ ना, मैं दई ला कहेन गा, घर म साग सालन नइ हे, जा तो ले आ कहिके। मोला का कहत हे? तैं कमाथस कहत हे। मैं कहेन, ले भाई, तैं कुछु कर, मैं कहेन। आ तो दे घर म आज ओला। ले देख नहीं, बताबे दई तैं ओला। मैं जात हूँ। आ तो दे, जबर पैसा वाला हो हे, अउ ओती निंदोइया मन बइठे हे, धान ल बेचे, निंदोइया मन के दुहूं कथे। आ तो दे, गोड़ ल धर के तीरिहा आज तो। कति गिसे वो टूरा? हमन का जानी कति गिसे ता? ओला घर म पेला झन दिहा निको ना, सब झन ला आगी धरा दूं तुम्हाला मैं। हाँ, ये तो बड़ा मतलब ना धरा देबो हमन। हाँ। कइसे में तू कहाँ गे रहे, तेला बतावा। मैं कहाँ गे रहे? मैं तो उन्हें बइठे रहे जाके, टूरा के रंगा चाल ला देखा। हाँ, अच्छा, पैसा कहाँ हे? निंदोइया मन के धरा हे। ये तो धरे हो, का कर ला? ताश कोन खेलत हे तरिया पार म? मैं तो ताश खेलते नहीं हो। कोन हे कही तेला बतावा तो। हमन तो बोर्रा म, पंचू, बोलो का तो मैं पैसे आ। अरे टूरा के कहे ला तुमन घर के मन मान जाता। अच्छा, ताश नहीं खेलत रहे? बलाव टूरा ला। बला दो, कहाँ बलावा, बलावा। कहाँ के बलावा ना? अरे कहाँ हस रे, आ तो। अब महू बलात हूँ गवाही मला मोर। हे, भारी फांस मारत हे दई। अरे सुनो, मैं कहाँ में ताश खेलत रहे रे? आगे बहुलाल का मारहूँ साला पति वो देख, वो देख, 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 मारत हे, देख, देख। नहीं मारूँ तो का करूँ साला? ये आदमी देखते हैं, देख, हाँ, देख। देबड़ी लमा सा उठाते। छोड़ भाई के, जा फंस गए हंसते हैं। हाँ, फंसा, फंसा, साला। देख दे, देख दे। छोड़, छोड़। साला छोड़ू मैं, साला। ए, हे, साला। गलती तो तुहार हे। काकर गलती हे? तुहार। उसने करके चढ़ा दे, बहुत जादू सफा लग गया। हाँ। हाँ। कैसे? हाँ, कैसे कह रहा? मस्ती दे रहा तो बांध गए रे। बस ये बात है ना, मोर गवाही में ला बलात हूँ। कहाँ में ताश खेलत हे, तेला बताइया। चल तोरे दो, ए टूरा मोला बिना मतलब के बहुरिया करो ना, लड़ाई झगड़ा करवा दे रे। चल। बता तो रे, दऊ बता तो काकर गलती हे, काकर जीत हे, तेला बता तो तैं मोला। साफ साफ बता दे दऊ तैं। होगा। गरी तो खेलत रहिसे राजू होई करा बइठ के। गरी खेलत रहिसे? हव, तरिया मेरा। त कइसे हम फंसावत हे डोकरा, ताश खेलत रहिस कके? ए, ताश वाश नहीं खेलत रहिसे, गरी खेलत रहिसे भाई। अउ ओमर बइठ के ना, जब बबा गिस ना, हाँ। लौठी में लगाइस त पानी में गिरिस हवय। हाँ। हाँ? तभे तो आके बदलिस हे कपड़ा ला। अरे, अरे भड़ुआ, कइसे झूठ बोल सकथे? अरे, अरे, देख, हाँ? बात ल सुन मोर तैं, हाँ। तो फंसा देता, सियान आदमी ले ताश खेलत कहिके, बहुत झूठ बोले सीखा। अरे, मैं देख, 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 हिमेंद्र ल फोन लगा, देख, देख। ले तो लगा। हेलो। हाँ बे, हिमेंद्र। हाँ भाई। बबा ला हमन तरिया पार में ताश खेलत देखे हन कि नहीं, तेला बता तो। ना तो बे। अरे रू, रू, रू। कैसे? कैसे नहीं खेलत रहिस बे? हमन तोर दुनों जब तरिया ले आत रहे ना, तो ताश खेलत रहिस कि नहीं, तेला बता। नहीं, तो गरी खेलत रहे, तेला जाना। ए, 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 बात सुन, रुक, रुक। सुन ना, एक बात बताऊं?